जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल खुशबू सीजी ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज हरे छोटे दिवाली अउ हमन अभी जात हन, गाँव जात हन संगवारी हो। त संगवारी हो, हमन जात हन गाँव, कुसमी जात हन। अभी हमर नानी के तीन मसी हूम डालत हे, तो हमन ह जात हन संगवारी हो। तो आप मन ह वीडियो में लास्ट तक बने रहू। जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर दो, लाइक कर दो संगवारी हो वीडियो ला। ए मोर मौसा, ए मोर माय, ए मोर नानी हे। हाँ, त बोल, हमन आयन त कतका खुशी होइस तोला? इतना जबरदस्त खुश होए, बहुत ज्यादा खुश होए। देख, बहुत ज्यादा खुश हे का संगवारी हो। एकरे सेती वीडियो ला लाइक कर दो। लाइक कर दो। मैं हर वीडियो लाइक करता हूँ मैं। अच्छा, देखथस मतलब। अभी देख लेते हैं मोबाइल में। हाँ, ठीक है, ठीक। संगवारी हो, देखो, टीपा के चूल्हा बनाए हेबे, बहुत ही अच्छा जुगाड़ हे। हमर मामी ह बड़ा बनात हे, अउ एक झन मामी ओदे बइठे, कुछु काम नहीं करत हे। अउ एक झन मामी, ओ कहाँ रे मामी? भजिया। चल, एक झन मामी काम करत हे, वो मामी फालतू बइठे। नहीं गा, वहू करिस हेबे, अभी खाली हो गे। संगवारी हो, अभी हमर नाना हा हूम देवत हे, देख सकत हो, अउ हमन पूरा परिवार जो है मिल के हूम देवत हन। ये देख सकत हो संगवारी हो, ये मोर मामी हरे, अउ एला तो जानते हो, मोर पति हरे, अउ सब मिल के हमन हा पूजा करत हन, हूम देवत हन मतलब। ये देख सकत हो। तो अभी खाना पीना चलत हे संगवारी हो, देख सकत हो। ओकर बाद मैं हा घर आ गे हव, अउ अभी 6:30 होवत हे, मतलब 7 बजने वाला हे। अउ अभी मैं हा पूजा करत हव संगवारी हो, देख सकत हो। आज चौदस हरे तो दिया जलात हव। अउ देखो संगवारी हो, मोर हाव्या ह मस्त से रंगोली बनाए हे, बहुत अच्छा दिखत हे। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो।